खबर 36 म आगू बढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे कबीरधाम जिला ले, जिहां जो तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर हे, दूनों झन ला बंधक बना लिए गए हे। तो बड़े खबर आप मन ला बता दें, कबीरधाम जिला ले, जिहां तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर बंधक बनाए गइस। किसान मन के द्वारा 3 घंटा तक बंधक बनाए गइस। अलग-अलग तरह के तस्वीर हमर सामने आवत हे। तो ए दरी जो अलग तरह के तस्वीर धान खरीदी केंद्र ले आए हे, वो ये हे कि किसान मन तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाइन। तो विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हव कि कैसे किसान मन म आक्रोश हे। धान के लिमिट ला जबले सरकार ह तय करे हे, एक लिमिट तय कर दिए गए हे, तब ले किसान मन के मन म भारी आक्रोश हे, जेला लेके समय-समय म उमन सड़क म उतरत हे, धान खरीदी केंद्र मन म प्रदर्शन करत हे। अउ ए दरी जो अलग तरह के तस्वीर हमर सामने आए हे, वो ये हे कि कबीरधाम जिला म तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए गए। तो कबीरधाम जिला म तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए गइस। 3 घंटा तक दूनों झन ला बंधक बनाए गए रहिस हे। अलग-अलग तरह के तस्वीर हमर आगू आवत हे। अलग तरह के जो ए दरी जो तस्वीर आहे, वो ये हे कि तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए गइस। 3 घंटा तक बंधक बनाए गए रहिस हे। तो किसान मन म भारी आक्रोश देखे बर मिलत हे, जब ले धान के लिमिट ह तय होए हे। चला, यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर तिलेश सेन। तिलेश, बतावा कि आखिर का कुछ तरह के ओ मेर माहौल रहिस हे अउ काबर किसान मन तहसीलदार अउ डिप्टी कलेक्टर ला बंधक बना लेन? जी प्रकाश जी, जी। पूरा जिला म, कबीरधाम जिला म धान के खरीदी जो लिमिट हे, घटा दिए गए हे। एक दिन म जेन पूर्व म खरीदी करे जाए, ओकर लिमिट ला हर जगह, हर सोसाइटी मन म अलग-अलग लिमिट बना दिए गए हे, जी। जेकर से पूरा जिला के किसान मन म आक्रोश देखे जात हे। जी। अउ जितना खरीदी होना चाहिए, अब से सिर्फ किसान मन के पास 75 दिन बाकी हवय और जितना धान उमन ला बेचना हे, उतना धान उतना दिन म उमन नहीं बेच पावय। जी। ओकर कारण किसान मन म हर जगह आक्रोश देखे जात हे। त किसान मन ला का अइसना लगत हे कि जो आखिरी एक समय सीमा तय करे गए हे, वो समय सीमा के अंतर्गत किसान मन अपन पूरा धान ला नहीं बेच पाही, अगर अइसे ही लिमिट तय कर दिए गए हे तो? जी प्रकाश जी, प्रशासन द्वारा, शासन द्वारा 15 फरवरी ला अंतिम तिथि तय कर दिए गए हे। अइसन म लगभग 70-75 दिन किसान मन के पास हे अपन धान ला बेचे बर, अउ उहू म 20-25 दिन छूट पड़ जाही, जेन म सिर्फ किसान के पास अपन धान ला बेचे बर 40 दिन रह जाही। जी। ओकर से जितना धान बेचना हे किसान मन ला, एक सोसाइटी से हमन जानकारी प्राप्त करे हन, जैसे पूर्व म वहाँ 78,000 क्विंटल धान खरीदे जाए, लेकिन आज के स्थिति म ए दारी वहाँ सिर्फ 33,000 क्विंटल ही धान खरीदे जा सकत हे। जी। अइसन म किसान मन के बीच म परेशानी हे अउ ओमन ला टोकन नहीं मिल पावत हे। जी, तो सबले बड़े जो समस्या आगू आवत हे, वो लिमिट ला लेके हवय। तो यही बारे म मैं ये भी पूछना चाहत हूँ तिलेश जी कि अभी जो धान खरीदी केंद्र मन म धान खरीदी शुरू होइस हे, 15 दिन लेट ले धान ह शुरू होइस हे, तो जब लेट ले धान शुरू होए हे तो अउ ऊपर से लिमिट भी तय कर दिए गए हे, तो का ये कयास लगाए जा सकत हे कि जो समय सीमा हे ओहू ला आगे बढ़ाए जाही? जी प्रकाश जी, किसान मन म बिल्कुल ये बात ला लेके कहीं ना कहीं परेशान अउ नाराज भी हे शासन के प्रति कि अगर ये लिमिट के अनुसार उखर धान ला अगर खरीदे जी, तो आप मन सुने हो तिलेश ला कि कैसे उमन बताइन हे कि किसान मन म भारी आक्रोश हे, तहसीलदार और डिप्टी कलेक्टर ला बनाए गए हे बंधक। जी तिलेश, अगर आप मन हमला सुन पात हो तो मैं आप मन से यहू एक बार पूछना चाहत हूँ कि सिर्फ लिमिट ला लेके किसान मन म आक्रोश हे या फिर जो 2500 रुपए क्विंटल म धान खरीदी के वादा होए रहिस हे, वो नहीं मिल पात हे, ओहू ला लेके आक्रोश हे? चला, लगथे तिलेश जी कना हमर संपर्क ह टूट गए हे, फिर से संपर्क साधे के प्रयास करबो। फिलहाल जो खबर निकल के आए हे कबीरधाम जिला ले, वो ये हे कि किसान मन म भारी आक्रोश देखे बर मिलत हे। लगातार अलग-अलग तरह के तस्वीर हमर आघू आवत हे। फिर ए दरी जो कबीरधाम जिला ले जो तस्वीर आए हे, वो अलग तरह के हे। तहसीलदार और डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए गए हे। बंधक बनाए गए से किसान मन लगभग 3 घंटा तक तहसीलदार और डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए रहिन हे। काफी आक्रोश हे। सबले ज्यादा जो आक्रोश हे, वो ये हे कि सरकार के द्वारा एक सरकारी फरमान निकाले गए हे, जेकर अंतर्गत प्रत्येक धान खरीदी केंद्र मन म एक लिमिट तय कर दिए गए। अब किसान मन के सामने ये बड़े संकट हे कि वो जो तय सीमा हे, ओमा कैसे किसान मन अपन जो पूरा धान हे, ओला खरीद पाही। काबर कि पाछू सरकार के द्वारा जो ये बात कहे गए रहिस हे कि किसान के एक-एक दाना धान खरीदे जाही, ओला पूरा नहीं कर पाइन, तेखर वजह से आज विपक्ष म बैठे हे। फिर अभी जो वर्तमान सरकार हे, उनकर द्वारा भी ये बात कहे गए रहिस हे कि जब हमर सरकार आही तो किसान के एक-एक दाना धान खरीदे जाही। अब किसान मन के मन म ये बात उपजत हे कि का उनकर पूरा धान हा खरीदा पाही, काबर कि एक समय सीमा तय कर दिए गए हे और लिमिट तय कर दिए गए हे कि एक दिन म किसान हा अतके धान खरीद सकत हे। तो अब देखे वाला बात होही कि का वो जो तय सीमा हे, ओमा किसान मन अपन पूरा धान ला खरीद पाही। फिर अभी जो कवर्धा ले जो बड़े खबर आए हे, वो ये हे कि तहसीलदार और डिप्टी कलेक्टर ला बंधक बनाए गइस हे। लगभग 3 घंटा तक किसान मन बंधक बनाए रहिन हे। भारी नाराजगी किसान मन म देखे बर मिलत हे, काबर कि धान खरीदी के लिमिट तय कर दिए गए हे सरकार के द्वारा, जेला लेके किसान मन म भारी आक्रोश देखे बर मिलत हे।